समस्तंको मोर नमस्कार। आजिर एही ऑनलाइन श्रेणी को मो आपण माननकु स्वागत जणाउछि। आजिर प्रसंग हेउछि आईनगत सूचना। एही प्रसंग रे आजि आमे पढिबा आईनगत किछि शब्द एवं किछि नुआ तथ्य एवं ता सहित आमे जानिबा त्र स्र ओ ण विषय रे। चलंतु आजिर श्रेणी को आरंभ करिबा। आमे जानिबा आईनगत सूचना। प्रथमे आईन संपर्कीय किछि फोटोचित्र देखिबा। प्रथम फोटोचित्रटी देखि कुहंतु एइटा कोन? एही चित्रटी हेउछि पुलिस थानार। द्वितीय चित्रटी देखि कुहंतु एइटा काहार फोटोचित्र? द्वितीय फोटोचित्रटी देखि कुहंतु एइटा काहार फोटोचित्र? एइटा हेउछि अदालतर फोटोचित्र। तृतीय फोटोचित्रटी देखि कुहंतु एहा काहार संकेत? तृतीय फोटोचित्रटी देखि कुहंतु एहा काहार संकेत? हाँ, एहा हेउछि आईनर संकेत। तराजू आईनर संकेत अटे। चतुर्थ फोटोचित्रटी देखि कुहंतु ये किए? चतुर्थ फोटोचित्रटी देखि कुहंतु ये किए? ये हेउछंती सरकारी वकील। वर्तमान आगकू बढ़िबा। प्रथम फोटोचित्रटी देखि कुहंतु कोन चलीछि एठी? एइटाकू कोन कुहा जाय? प्रथमे फोटोचित्रटी हेउछि नोटारीर। द्वितीय फोटोचित्र देखि कुहंतु एइटा कोन? एइटा हेउछि गोटिए कोर्ट। तृतीय फोटोचित्र को देखि कुहंतु कोन एइटा? एहा हेउछि एक घरोई अदालतर फोटोचित्र। चतुर्थ फोटोचित्रटी देखि कुहंतु एठारे कोन दिया जाए? प्रश्न रे टिके अलगा अछि। एही फोटोचित्र रे जाई कोन दिया जाए? पुलिस थाना को जाई एफआईआर दिया जाई थाए। वर्तमान आमे आईन संपर्कीय किछि शब्द गुडी को पढ़िबा और जानिबा। जेमिति कि गिरफ, बंदी, साक्षी, अनुरोध, वकील, गुहारी, पुलिस स्टेशन, दोषी, जामीन, अपराधी, अपील, जज, तारीख, विवरणी, फौजदारी, स्थगित, अपराध, न्यायालय, मुक्त, मतदाता, मकदमा, खारज, तत्वावधान, निवेदन। एगुड़िक थिला आईन संपर्कीय किछि शब्द। आमे आगकू आहुरी बहुत किछि आईन संपर्कीय जिनिस गुड़िक सह अवगत हेबा। एइटा हेउछि त्र। तरे र फळ लागिकी त्र हेछि। त्र को नै प्रथमे आमे फोटोचित्र गुडाए देखिबा। जेमिति कि नेत्र माने आखि, त्रिशूल, चित्रकार, चित्र रे मध्य त्र अछि, मित्र माने सांग, त्रिभुज, त्रिरंगा। एई सबु फोटोचित्र रे थिबा शब्द गुडीकरे त्र रहिछि। त्र आहुरी भी शब्द गुडाकरे रहिछि। त्र थिबा आउ किछि शब्द पत्र, छात्र, त्रिवेणी, त्रिरंगा, त्रुटि, त्रिशूल, नेत्र, रात्रि, विचित्र, पुत्र, जात्री, पुत्री,
ଦାନପାତ୍ର, ତ୍ରିଭୁଜ, ମିତ୍ର, ଚିତ୍ର, ଚିତ୍ରକାର ବି ହେଇପାରିବ, ଛାତ୍ରୀ, ମାତ୍ରା, ଆହୁରି ବି ବହୁତ ଶବ୍ଦ ରହିଛି ଯେଉଁଥିରେ ତ୍ରର ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦେଖିବା ସ୍ର ବିଷୟରେ। ତାଲବେଶରେ ର ଫଳା ଲାଗିକି ସ୍ର ହେଇଛି। ସ୍ରକୁ ନେଇ କିଛି ଫଟୋ ଚିତ୍ର ଦେଖିବା। ଶ୍ରବଣ, ମୁଁ ଭାବୁଛି କି ଆପଣମାନେ ଶ୍ରବଣ କୁମାରଙ୍କର ଗପଟା ଶୁଣିଥିବେ। ଶ୍ରେଣୀ, ଆମର ଶ୍ରେଣୀ ଗୃହରେ ମଧ୍ୟ ସ୍ର ଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ର ଥିବା ଆଉ କିଛି ଶବ୍ଦ ଦେଖିବା। ପରିଶ୍ରମ, ଶ୍ରଦ୍ଧା, ଶ୍ରେଣୀ, ଆଶ୍ରମ, ଶ୍ରାଦ୍ଧ, ଶ୍ରୀମନ୍ଦିର, ଶ୍ରାବଣ, ଶ୍ରୋତା, ଶ୍ରେଷ୍ଠ, ଶ୍ରୀଫଳ, ଶ୍ରୀଫଳ ନଡ଼ିଆକୁ କୁହାଯାଏ, ଶ୍ରମ, ଶ୍ରମିକ, ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି। ସ୍ର ଆମେ ବିଭିନ୍ନ ଶବ୍ଦରେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦେଖିବା ଣ ବିଷୟରେ। ଣ ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଏକ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ। ଣକୁ ନେଇ କିଛି ଫଟୋ ଚିତ୍ର ଦେଖିବା। ବଣ, ବାଣ, ପଣସ। ଣକୁ ନେଇ ଆଉ କିଛି ଶବ୍ଦ ଦେଖିବା, ଯେମିତିକି ତ୍ରିକୋଣ, ଯାହାର 3ଟି କୋଣ ଥାଏ, ତ୍ରିକୋଣ, ଗଣନା, ପୂରଣ, ପରିମାଣ, ବାଣ, ବଣ, ଶରଣ, ପ୍ରାଣ, ପ୍ରାଣ ମାନେ ଆମ ଜୀବନ, ଝରଣା, ପଣସ, ଗୁଣନ, ଚରଣ, ଚରଣ ମାନେ ପାଦ, ଗଣେଶ, ଗୁଣ, ମଣିଷ, ଗଣିତ, ତରଣୀ। ଆହୁରି ବି ଶବ୍ଦ ରହିଛି ଯେଉଁଥିରେ ଣ ଥାଏ। କ୍ଷମା ପିଉସୀର ପତ୍ର। ସବୁ ପତ୍ରରେ କ୍ଷମା ପିଉସୀ ଲେଖନ୍ତି ବାରମ୍ବାର, ଯତ୍ର ତତ୍ର ସର୍ବତ୍ର ଏଠି ମଶା ଅଛନ୍ତି ଏକତ୍ର। ଯତ୍ର ତତ୍ର ସର୍ବତ୍ର ଏଠି ମଶା ଅଛନ୍ତି ଏକତ୍ର। ଏଥିରେ ପୁଣି ପିଉସାତର କଟାକ୍ଷ କରୁଥାନ୍ତି, ଏଥିରେ ପୁଣି ପିଉସାତର କଟାକ୍ଷ କରୁଥାନ୍ତି, ନିଜକୁ ନିଜେ ଭାବନ୍ତି ବିଜ୍ଞ ମତେ ଏମିତି ସେମିତି। ନିଜକୁ ନିଜେ ଭାବନ୍ତି ବିଜ୍ଞ ମତେ ଏମିତି ସେମିତି। କହନ୍ତି ମତେ ପରୋକ୍ଷ ଢଙ୍ଗେ ଆକ୍ଷେପ କରେ ମୁଁ, କହନ୍ତି ମତେ ପରୋକ୍ଷ ଢଙ୍ଗେ ଆକ୍ଷେପ କରେ ମୁଁ, ମନରେ ମୋର ଆଶଇ କ୍ଷୋଭ ଲୁଚାଏ ପୁଣି ମୁଁ, ମନରେ ମୋର ଆଶଇ କ୍ଷୋଭ ଲୁଚାଏ ପୁଣି ମୁଁ। ଝିଅ ସୋନାକ୍ଷୀ ଦେଇ ସାରିଲେ ଏଇ ବର୍ଷ ପରୀକ୍ଷା, ଝିଅ ସୋନାକ୍ଷୀ ଦେଇ ସାରିଲେ ଏଇ ବର୍ଷ ପରୀକ୍ଷା, ସାଥିରେ ତାକୁ ନେଇ ଆସିବୁ ମତେ ଭେଟିବୁ ସମୀକ୍ଷା, ସାଥିରେ ତାକୁ ନେଇ ଆସିବୁ ମତେ ଭେଟିବୁ ସମୀକ୍ଷା। ଆଜି ଆମେ ତ୍ର, ସ୍ର, ଣ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ ଏବଂ ଗୋଟିଏ ବହୁତ ବଢ଼ିଆ କବିତାଟି ବି ଶୁଣିଲେ, କ୍ଷମା ପିଉସୀର ପତ୍ର। ତା ସହିତ ଆମେ ଆଇନ ସମ୍ପର୍କୀୟ କିଛି ଶବ୍ଦ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିଆଯାଇଥିବା ଗୃହ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣମାନେ କରିକି ଆସିବେ ବୋଲି ଆଶା। ଧନ୍ୟବାଦ। ଶୁଭ ଦିନ। ଖୁସିରେ ଶିଖିବା ସମସ୍ତଙ୍କ ଅଧିକାର। ନମସ୍କାର।